महासमुंद जिला के बसना इलाका म पुलिस के मुखबिरी सूचना ले करीब 4.75 लाख रुपया पुलिस ह करे हवे जब्त। चुनाव के पहिली नकदी रकम बांटे के प्रक्रिया ला रोके बर ए दारी निर्वाचन आयोग के निर्देश के बाद पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन डहार ले लगातार वाहन के चेकिंग के काम करे गिस। एमे कुछ करोड़ों रुपए के साथ में आभूषण और महंगा सामान भी बरामद करे गे हे। महासमुंद जिला के पुलिस अधीक्षक धर्मेंद्र सिंह ह बताइन कि जिला में अलग-अलग जांच के दो मामला में 4,77,925 रुपए नकद जब्त करे गिस। संगे संग रकम ले जाने वाला गाड़ी, जेकर कीमत करीब 5 लाख रुपए बताए गे हे, एक दूसर गाड़ी, जेकर कीमत करीब 4 लाख रुपए बताए गे हे, ये दोनों गाड़ी ला भी जब्त करे गिस। ये कार्रवाई बीते 15 नवंबर के शाम के समय तलाशी अभियान के दौरान करे गिस, जब पेट्रोलिंग वाहन बसना रोड में जात रहिस हे, तभी जगदीशपुर पुल के नीचे संदिग्ध गाड़ी के तलाशी के दौरान ये नकद राशि बरामद करे गिस। ये मामला में बसना थाना के प्रभारी आशीष वासनिक, प्रधान आरक्षक महेंद्र पटेल सहित उनकर साथी जवान मन शामिल रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।